जय जोहार संगवारी हो, मैं हूं रोहित अउ आप मन देखत हो मोर यूट्यूब चैनल रोहित कुरवंशी। संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ी में एक ठो कहावत हे, "गुरबा के दिन घलो बहुरथे।" अइसने में आज गम्मत लेके आए हंव, जेकर नाम हे एक दिन सबके दिन बहुरथे। अउ ये गम्मत ला प्रस्तुत करत हे छत्तीसगढ़ी नाच पार्टी मंदौर वाले भाई मन हा। तो चलाव आओ संगवारी, देखथन एक दिन सबके दिन बहुरथे गम्मत के भाग 1। आई राम, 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 राम। अउ यहाँ का ए? देखत हव बहिनी हो, दुनिया भर के बहू देखत हव बहिनी हो। हमर गांव बस्ती बहू देखत हव, हाँ। काकरो बहू 4 बजे, काकरो बहू 5 बजे, काकरो बहू 6 बजे उठथे। अउ सुंदर खा के बुता कर, हाँ। अउ हमर घर के बहू देख ले, हाँ। बेर हो गे हे, 8 बज गे। अउ अतका बेर अइसे सुते सुते बहिनी हो। मुहूं ल फार के सुतना सुते हे। तइसने कति सास साथ हो, अइसने कोन साथ हो? हाँ, हमू रहेन सास के बहू, हमू रहेन सास के बहू, हाँ। कतका बेर 12 खेप गोबर ला थोपन, कतका बेर 12 हे भात रांधन, कतका बेर बहिर बुता जावन। ये परोसी गम नी पहुंचा, हाँ। अब मोर घर के बहू देख ले, सुतना सुते, सुतना सुते, हाँ। त हमर पारा के मन काय कथे, "अई, यह डोकरी देख तो यार, कतेक मन ह काल, काल, काल करथे, हैं? कतरी का सास हे वो? कतरी सास के सास हे वो?" हमरो रही जवानी, हमरो रही जवानी, हाँ। गली में रेंगत ते पारा के मन देख के हमला जले। अई, एकर रेंगना देख तो यार, कइसा रेंगथे वो, कइसन कमाथे यार। गली में रेंगत बहिनी, धरती ह डोले, हाँ, मार डाल। पारा के मन देख के हमला जले। अई, एकर रेंगना देख तो यार, कइसा रेंगथे वो, कइसन कमाथे यार। अउ हमर घर के बहू देख ले, सुतना सुते, सुतना सुते, हाँ। कोठा गोबर कोठा म परे हे, चूल्हा के राख चूल्हा म परे हे, अंगना म देख बाहरी नी परे। तइसने कति सास साथ होही वो, अइसने कोन साथ होही, हाँ। अब हमर घर डोकरा मुंधरहा ले उचे हे दादा हो, कति चाय ठेला म जा खुसरे हे चाय पिए बर। काका करा बीड़ी मांगत हे, काका करा माखुर मांगत हे। चल तो डोकरी घर में हावय, जावा, सुख दुख ला गोठियावा, हाँ। अतका हमर डोकरा कह दिए गोकिन, हाँ, कह दिए गोकिन। अउ गली म निकल के चिल्लाबे त काय कथे, हमर घर डोकरी हा मुंधरहा म चिल्लाथे कथे। त मैं नी चिल्लाहूं बेटी, मैं नी चिल्लाहूं दाई, मैं नी चिल्लाहूं, हाँ? आई डोकरा! आई कति का जा खुसरे हे वो। आई डोकरा! ते घर में आ ले, ते घर में आ ले, तब तो बताऊं वो, ते घर में आ ले, हाँ, तब तो बताऊं, हाँ। मैं तोला ये पूछथंव डोकरा, ते कहाँ गे रे मुंधरहा ले वो? लस कर दे डोकरी। ई, अभी तोला का लस करे हंव वो? चल भीतरी में तब तो बताहूं मैं। कहाँ गे रेहेस कथस? बड़े फजर बिहना ले उठेंव, तरिया खाल्हे खेत डहन ले निपट के आहूं, बाहिर भाठा की गेंव डोकरी। चार ठन दुहानू गरवा, चार ठन। आई। हरहुना धान ला लुए के लेके ला मार, रबस, रबस चरत रिहिस। आई। ओतका ल देखेंव डोकरी। हाँ। मोर आंसू चुचुआ गे। हाय दाई। कुदावत जगत रे। ओकर घर में ओइला हो। बने करे, बने करे, बने करे। अरे काला बने करे, मेड़ ले खसल के गिरेंव, जम्मे मई कोहनी छोला गे। त तैं काबर गरवा संग में ढौरा होबे वो, ढीला बंदी नाते। काखर गरवा जानथस? काखर गरवा या? ओही मनोज टंडन। हमरे बर गरवा रखे सारा मन हा। बने हे मनोज, बने हे। दिन भर मड़ई काम घूम अउ रात भर नाचा करवा। अउ तोर चार ठन धनु गरवा ला हमर खेत में लेग के ढीला ढील। हाँ। बने चरही, बने पनहाय रही। बला ले बे पहाटिया ला, हाँ। मार दुही। अब बला ले पहाटनी ला, तुंहर दहिल की दोही मार। हमर नुकसान तोर फायदा, हमर नुकसान तोर फायदा। ये डोकरी कहूँ नानमुन बात ला बताएस तेहा लमलमइस। कइसे करबे वो? वो गांव के सियान हे, काम कारज डहन मड़ई मेला डहन भुलाय रिहिस होही, गरवा ह रेंग दिस। सुनत हस डोकरा? कइसे? तैं मुंधरहा ले घर ले निकल जाथस जोड़ी। हाँ वो। मैं घर में सियान हावंव। कतका मोर आत्मा कलपथे, कतका मोर दुख लागथे डोकरा। सही बात हे डोकरी। बिहना कन बोरिंग डहन गेंव जोड़ी। मोर गांव के दीदी मन, मोर गांव के बहिनी मन अपन अपन नाती नतनी धर के चौरा म बइठ के झुलना सन झुलावत रिहिस। ओतका देखेंव डोकरा, टप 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 मोर आँखी डहर ले आंसू ह चुहू गे। हाँ वो। देख तो भगवान, मोरो घर रतिन नाती नतनीन, ते महूं सुंदर चौरा म बइठ के पाय रतिन। 12 साल होगे बेटा बिहाव करे। होगे, होगे, होगे। 12 साल घर में बहू आय। सही बात हे। फेर घर में एको ठन नाती नतनीन नइ डोकरा। कहाँ होइस वो? सुंदर जातेस, बेटा ल बला के लातेस, सुंदर समझातेस, ओतका बाद तो हमला हो जा लाड़ू, हाँ। बेटा बिहाव करी बहिनी हो, घरे डोकरा गुम हो रही, हाँ। मार तो। जा बेटा ल बला के लाबे, अउ मैं समझाहूँ। कहाँ गे हे? जाना गे होही बस्ती डहन वो। बड़ा कलकल हे साले ल। घर में आबे, डोकरी के मारे कलकल कलकल। खेत डहन जाबे, तो मनोज के गरवा के मारे हलाकान। अबे टूरा के मारे हलाकान। कहाँ गे हे? का मड़ई घूमे ल गे हे बिया हा? अरे खूबलाल हवस का रे? अरे खूबो! कते डहन गे हे बूजा हा ते? आरो घलोक नइ मिलत हे। अरे खूबू हस का रे? ओह, काय ददा, काय गा? हैं? ते किंदर बेटा मन के ते किंदर। थोरको कोनो डहन गे त तोर खाली चिल्लई गा, का होगे गा? मैं चिल्लाथंव, तहन ददा चिल्लाथस कथे। चल घर कोती, तोर दाई बलावत हे। ले चल। चल। ये सियनहिन। आई आगेस वो। लइका आगे। खूबलाल। हाँ दाई। देख तो बेटा, ते संगी साथी में जाथस खूबलाल, तोर मन ह मार जाथे बेटा। ते गली में निकल के घूमथस खूबलाल, तोर मन ल मढ़ा डरथस बेटा। मैं घर में सियान हावंव, कतका मोर आत्मा कलपथे, कतका मोला दुख लागथे बेटा। खूबलाल। हाँ दाई। 12 साल होगे बेटा, तुंहर बर बिहाव करे, फेर ए घर में एको ठन नाती नतनीन नइ हे। कोनो मेर जातेस बेटा, अलग अलग बना के घर में ले आतेस खूबलाल। का दाई, तैं मोला बना के लाने ल कथस वो? हाँ बेटा। आज ये बात ला मोर कर बोल देस त बोल देस दाई। आइंदा कोनो बोलबे, ठीक बात नहीं होई। हाँ। देबे बिलाई मुंह ला, देबे सारा मुंह ला, देबे सारा मुंह, हाँ, मौका आगे, तोपा गे, तोपा गे, हाँ। अरे भाई तो के कइसे करथस वो? लइका बर कलकल कलकल, मोर बर कलकल कलकल, तोला बने लागथे वो। मुहलुकवा, मुहलुकवा था, बेटा नहीं समझा, बेटा नहीं समझा। बड़ा तमाशा हे साले, डोकरी के मारे एक पैसा नइ चले। अरे खूबलाल। काय गा? बने कहत बेटा तोर दाई हरे। मैं जियत हंव बेटा, तभी ये संपत्ति के मालिक मैं हंव रे। मैं कहूँ आँखी ल मूंद देंव बेटा, त ये संपत्ति के मालिक तैं बन जाबे। अउ तहूँ कहूँ आँखी ल मुंद देस, त हमर घर में दिया बरइया तक नइ रही रे। बने कहत तोर दाई ह, एमे मोरो आशा लगे हे बेटा, जा कोनो करा ले अलवा जलवा कानी खोरी बना के ले आन, अउ ओकर कोख ले कहूँ एक पुत्र पैदा होही हमर घर में बेटा, दिया बरइया हो जही रे। जा, बने कहत तोर दाई ह। का दादा? हो। दाई कहत हे बात ला तो तहूँ कथस का? आज दूनों झने बात ला मोर करा बोल दे दादा। आइंदा कोनो बोलबे, ठीक बात नहीं है दादा। ये करा नहीं, ये करा नहीं वो। ये मोका गे हे, ये थपा गे हे। देखी ब्लैक मुँह ला, देखा रख मुँह ला। चल, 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 चल। साले ले एक पैसा नहीं चले हमर घर। पारो, ए पारो। एक बालक बिना नैना रोए, एक बालक चोला। नैना रोए बहिनी हो, एक बालक बिना। चोला कलपे दीदी हो, एक बालक बिना। नैना रोए ना। नैना रोथे दीदी हो, एक बालक बिना। चोला कलपे बहिनी हो, एक बालक बिना। नैना रोथे ना। नैना रोथे दीदी हो, एक बालक बिना। चोला कलपे बहिनी हो, एक बालक बिना। नैना रोथे। बस कर पारो, बस कर पगली। स्वामी, आज मोला बस कर, बस कर, अइसे कहिके तुमन अब्बड़ समझात हव। आज मोर पापी जीव ला, ये मोर फुटहा करम ला, आज मैं कइसे शांत करंव अउ मैं कामे में संतावना देवंव स्वामी? आज कहूँ ये औलाद नाम के चीज मोर हाथ के बनाए होतिस, आज मैं मोर हाथ में बना लेतेंव दाई अउ बाबूजी के कोरा में लेके सुता देतेंव। आज कहूँ ये औलाद नाम के चीज बर पीपर के रुख में फरे रहतिस, मैं बर पीपर के रुख में जातेंव, उहाँ ले टोर के लानतेंव, दाई अउ बाबूजी के कोरा में लेके मैं सुता देतेंव स्वामी। आज ये औलाद नाम के चीज तो मोर हाथ के बनाए नो हे वो, आज मैं मोर हाथ में कइसे बनावंव अउ काला दाई अउ बाबूजी के कोरा में लेके सुतावंव यार? अइसन झन बोल पारो, अइसन झन बोल पगली। अरे तैं तो नारी के जात अस, अरे तोर दुख ल दाई दीदी भइया मन ल रो गा के बता डरेस वो। अरे मैं तो मर्द के जात हंव, अरे मोर दुख ल मैं काकर कर बतांव? सुनत हस पारो? काई? मैं काम से कुरुद जात हंव वो। अगर तोला कहीं चीज खाए के शौक होही पारो, ते मंगा सकथस पगली। स्वामी, आज तुमन मोला कुछ मंगा लेते वइसे कहिके कथव। तुंहर रहत ले मोर बर सब चीज हे, चाहे हमन हमर माँ बाप समझन तब, चाहे अपन औलाद समझन तब। दाई अउ बाबूजी हमर मन के माँ बाप हे, उही मन हमर मन के औलाद हे स्वामी। जाके दाई अउ बाबूजी ला पूछो, अगर कुछ खाए के शौक हावे अइसे कहीं, जादा नहीं तो कमती ले आनहूँ, जा ना जाके पूछो। ले ठीक हे पारो। दाई हो। अरे! मैं काम से कुरुद जात हंव दाई, कहीं चीज मंगाना हे त मंगा ले वो। आई, ते कुरुद जात हस बेटा? हाँ दाई। सुनत हस खूबलाल, कुरुद जात हस ना? ना लेबे यहाँ मोट, यहाँ लाम के तानिक रे। अउ डबल पिया। हे दाई, अइसन झन बोले कर वो, अइसन काबर बोलथस दाई, अइसन काबर बोलथस वो? ददा गा। का हो गे रे? मैं कुरुद जात हंव ददा, तहूं कहीं चीज के जरूरत हे त मंगा ले ददा। हाँ, अच्छा करत हस, बढ़िया करत हस। ते कुरुद जा, धमतरी जा, लान लेबे 2 किलो सेब, 2 दर्जन केरा, अउ भीतरी में बइठ के बिलई दूनों में। ए ददा, अइसन झन बोले कर गा, अइसन झन बोले कर ददा, अइसन झन बोले कर गा। देखत हस डोकरा, बेटा के मया देखत हस, कतका मया करत तेला, हाँ? घर में खुसरे बहनोई बहू, हाँ। अब 12-1 बजत हे। चल तो सियान मइनसे घर में हवय, पानी ल टिपो के लान देथस, नहा लिही। अतका कन खाय, खा लिही। बहू नी कहत, अब बेरा देख ले, हाँ। का दाई, का दाई, हाँ। सब हमर करम के लिखना हे डोकरी। हमू रहेन वो सास के बहू, हाँ। तोर आँखी फूट गे हे, 12-1 बजत हे, अभी मोर बर गरम पानी लानत हे। बाबूजी, सुंदर कन हमर गांव में अंगारमोती माँ के मेला ल मनाइस हे। हमर गांव के दीदी बहिनी मन सब झन देखे बर गे रिहिस हे बाबूजी। उंकरे मन सन महूं देखे बर चल देंव, तेकर सेती देरी हो गे आज खाना बनाए बर। खाना बन गे हे, ले ना जल्दी नहा लेव, नितन भात जुड़ा जही। उतारा हमें आके अपनी पोखरी अंगारमोती के। तो का करे हे बाबूजी कहाथे। नहा, नहा डोकरा, नहा, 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 नहा। सियनहिन, मौसम ह बदल गे, ठंडा ठंडा जनात हे। आज भर नी नहाते, नी बनतिस वो। कहाँ रेहे घुरघुरहा? देखत हव बहिनी हो, सावन भादो कोनो 8 दिन, 4 दिन झड़ी बादर करथे, डोकरा 8 दिन नी नहावय वो, हाँ। गर्मी में लागी रहा चिपरा, पोछे बर लुगरा चिटियावत हे। अउ सुंदर बहू गरम पानी लाने हे, एला नहाए बर जियान परथे। बइठे करा। एक नी चले डोकरी के मारे, ये ले, पातर पातर रितोबे। बइठे हा डोकरा। तोला नहीं दिखत हे? चुपचाप बइठे ना। घुरघुरहा गाता। ये डोकरा। दाई वो, दाई वो बाबूजी, का होगे दाई? का होगे बाबूजी? अतका बेले कइसे नी नहा हव? का होगे तेमे दाई? तेला देखा दादा, तेला देखा। तोर आँखी नी फूट गे हो, हैं? डबकत पानी ला मोला उसने बर लाने हस। बाबूजी, मैं डबकत पानी ल तुंहर उसने बर लानहूं बाबूजी? आज मैं तुंहर बर अतका पाप करहूं? नहीं बाबूजी, मैं ना बांगा में चूल्हा में पानी ल मड़ाए रहेंव बाबूजी, अउ देरी होवत हे, अइसे कहिके जल्दी जल्दी में बाल्टी में ढार के लाने हंव। मैं हाथ में नी छुअन पाएंव, का पानी जादा गरम हो गे रिहिस बाबूजी? हाथ में छूतेस रे बनवा, त तोर हाथ उसना जातिस। अतका कुहरा उड़त हे, तोर आँखी फूट गे होही। दाई, आज मोर से गलती हो गे वो जल्दी जल्दी में। बाबूजी, आज भर तुमन बिना नहाए खाना खा लेतेव। मैं काली एक पनिया गरम करतेंव पानी ना, तहां नहा लेतेव। जा डोकरा, तोर भाग खुल गे वो, तोर भाग खुल गे, हाँ। रोज बिगर नहाए खाबे, रोज बिगर नहाए खाबे, हाँ। एकर ददा आथे बहिनी हो, गुंडी भर पानी, यहाँ पर सैंडल के साबुन, मनावत अउ डोकरिया डोकरा बा, डबका पानी, हाँ, डबका पानी, हाँ। बाबूजी, ए दे पानी ले चलो, खाना खाए बर बइठ। मोड़ा। दाई वो। काय? ए दे वो पानी। मड़ा। सियनहिन। काय वो? चल ना, एकाक कौरा खा लेतेन। हाँ, पेट हा खोदरा परे हे, बोजबे। एकाक कौरा खा लेतेन। अरे, अन में रिस करबो, के दिन जीबोन वो? काला अन में रिस करबे डोकरा। रात दिन कल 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 पेट हा भर जाथे वो। चल हाथ ला धोबे। चल, चल, बारी ताने आ। चल, चल, बस हो गे। संघरा नी खाबोन वो? खाबो, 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 खाबो। साले गड़ी गे का रे, पानी गिरथे का? मेला चल दे हे कहाथंव, उसके अड़िया खड़े हे। डोकरा। काय? चल आ बइठ। कते कर? मोर मुड़ा, मोर मुड़ा। अउ कते कर बइठंव कहाथंव? डोकरी। काय वो? अब मैं जादा दिन नी जीहूं तइसे लागथे। काबर या? ये तोर उठा पटक में मर गेंव साले ला। मोर असन सेवा करइया डोकरा। ये दे, बइठेन साले ल कुकुर टाइप से। कतका बेर दिही एक कांवरा, जोहत हन, टुकुर टुकुर देखत हन। इदी बाबूजी। मरा। दाई वो। काय? आज तोर बेटा मेला देखे बर गिस ना दाई। हाँ। त इहे काय कथे, अपन संगवारी घर ले खा के आ गे वो। हाँ। अउ ओकर बंटवारा के भात ह घर में बांचे हे दाई। हाँ। तेला मैं बासी बोर देंव। बने करे। नाना, ते खाबे वो? हाँ। मैं नी खाहूं त कोन खाही बासी ला? मैं नी खाहूं त कोन खाही बासी ला? हाँ? सावन आन भादो बहिनी, हाँ। 12 महीना बासी, 12 महीना बासी। ना खाहूं बासी ला। मोर तो शरीर कठवा के पथरा हे, नी खाहूं वो। यहाँ। देखत हव बहिनी हो, तेली घर तेल ह रही, महाल ला पोतात महाल ला, देखत हव के साग ला हाथ, कटोरी में कटोरी, हाँ। नाने बना घर टिपा टिपा तेल, भका, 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 भका। अउ ये मोर बेटा खर्चा करइया, मोर असन चीज के ननइया, जानथे सुनथे, हमर घर डोकरी आधा किलो मिर्चा खाथे कहिके। त मोला ये तीन ठन मिर्चा खाए बर हे, देखत हव, आई? अपन खाई चरी में खसा, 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 खसा। ये डोकरी जब झगरा करिस, खाए के बेर करिस गा। उहू ला मिर्चा बा। ये कतका मिर्चा खाबे नहीं। ये ले, मोरो मिर्चा खा। दे। बबा। कोन हे रे? का साग ए भारी जमावत हस गा? का साग ला बताहूं रे ईश्वर? कइसे? कबे त अपन हांसी दूसर के निंदा साले ला। का होगे गा? वही गिट्टी बोल्डर। गिट्टी बोल्डर मतलब? आलू चना। अरे? चना ह दांत में नी चबाय बेटा, अउ आलू में पेट पेट फूला साले। अउ ये का बात हरी पता थे के भाव? रोज आलू चना, रोज आलू चना रांधाथे। आई, चना तो दांत में चबावय नहीं, अउ आलू तो पेट फूलथे। हफ्ता के दिन रांधथन बहिनी हो, कुकरी, हाड़ा नी बचा, सोच। खात हस डोकरा? खात हंव वो, खात हंव, खात हंव। खा, खा। खात हस वो? बड़ा बाय हे साले। खात हस या? हाथ धो के साले लगा। ये डोकरी न खाई, न खान दी। अब एकर चक्कर में नहीं रहा मैं। अब हवा, अब दबाओ साले ला। डोकरी, ते ए घर में रबे त रह, मैं ए घर में 5 मिनट नहीं रहंव साले। कहीं पता पता काय? डोकरी, हाँ? भूख के मारे हफर गजर खात रहेंव। हाँ। अतेक जान गोटर्रा। हाँ। भात में तोप के दे रही। हाँ दाई। टोंटा म जाके सटक गे। हे राम। लकर धकर ताय सारे, त बाँचेंव, नहीं त राम नाम सत्य। भात ला कइसे नहीं खाय बाबूजी, काबर छोड़ दे, का होगे तेमा? देखा ते बोले ठाठा, देखा ते बोल, हाँ। मोला मारे बर ते बारा उदिम लगा हो, बारा उदिम। हाँ। सुते रथंव कुरिया म आबे। भांटा मुरकेटे कस एक एक घांव मुरकेट देबे। बाबूजी, एकदम तुमन लइका सही रिसावत रथव। मैं तुमन ला अतका चेताथंव, अतका समझाथंव, मोर बात ला तुमन कभू नहीं मानव। का होगे तेमे, का ए, अउ काबर रिसावत हव? तोर आँखी नहीं फूट गे रिहिस होही। अतेक जान गोटर्रा ल मोला भात में तोप के दे रहे। बाबूजी, अतका बड़ गोटर्रा ल भात में तोप के दूहूं तुमन ला? बाबूजी, आज मैं तुंहर बर अतका पाप करहूं? नहीं बाबूजी, आज तुही मन ला मोर माँ बाप समझेंव, अउ तुही मन ला मोर औलाद समझेंव। इही मन मोर माँ बाप हे भगवान, अउ इही मन मोर औलाद हे। आज मैं इकर सेवा ल नहीं करहूं, त आज मैं काकर सेवा ल करहूं, अइसे कहिके मैं सोचथंव बाबूजी, मैं तुंहर बर अतका पाप नहीं करंव। आज मैं खाना बनाए हंव, छोटे से मनियारी गोटी भले कुन रहि गिस होही, अतका बड़ गोटर्रा ल भात में तोप के तुमन ला नहीं दंव मैं। आज के बाद मैं तुंहर बर खाना बनाहूं बाबूजी, मोर से अइसन गलती नहीं होय बाबूजी, मैं तुंहर बर अतका पाप नहीं करंव गा। ते कहाँ गलती करबे रे ठाठा? तोला मारे बर होही रे बाप। नान दे मुसवा पाउडर। दाई, आज तुंहर घर में मैं मुसवा पाउडर दे के मारे बर नहीं आंव। आज तुंहर घर में सुंदर अकन मैं तुंहर बहू बेटी बन के आ हंव दाई। मैं तुंहर सेवा के खातिर आ हंव वो। सियान होके अइसने नहीं कहाय दाई, अइसने मत कहे करो तब तो वो। बस, बस, ठीक हे, सेवा कर ले सेवा, बड़ा भारी सेवा कर रहा। देखा तो बहिनी हो, एकर नाम ला देखबे पारो अउ सास ससुर ला मारो। अरे, पारो, ए पारो। काय वो? दाई बाबू मन कहाँ हे पारो? दाई बाबूजी अभी खाना खाइसे, अउ खाना खा के अपन कुरिया में जाके आराम करत होही। जा ना, जाके मिल लो। ले ठीक हे पारो। ठीक हे। दाई वो, मैं कोनो डहन जा रथंव ना दाई, सुरता तुंहरे डहन लगे रथे वो। मयारू अस बेटा, मयारू अस रे। खाना पीना? खान, खान बेटा, दबा के चौकस। ये दबा के चौकस का होथे दाई? हमर कहीं बात नहीं पतियात बेटा, हमर कहीं बात नहीं मानस रे खूबलाल। तोर ददा ल भात बे, तोर ददा ल भात। अतेक जान गोटर्रा ल भात में तोप के दे दे रहिस बेटा। डोकरा भूख के मारे हबर, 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 हबर खावत रहिस। अतेक जान गोटा जाके ओकर टोंटा म सटक गे बेटा। डोकरा लका लका जा सारे रे। नहीं तो ददा राम नाम सब। कइसे गोठियाथस दाई? ददा गा। का होगे रे? दाई का कथे गा? ते हमर बात ला कते दिन पतियास बेटा, ते आज पतियाबे। मोर नहाए बर गरम पानी करे रहिस रे खूबलाल, नी डोकरी, देखा, ये दे, देखे, डोकरी पानी छुइस, जम्मे हाथ में इहाँ उहाँ फोरा आगे। कस दाई, पानी जादा गरम हो गे रिहिस होही, त दू लोटा पानी नी समो सकतेस वो। का करबो बेटा, काली बर तरिया नहा का कबे रे, हमन तरिया जाबो नहाय बर बेटा, हमन के बात नी पतियास गा। मोला खाए बर दे रहिस बेटा, नी डोकरी। हाँ डोकरा। अतेक जान गोटर्रा ल भात में तोप के, नी डोकरी। हाँ डोकरा। भूख के मारे हफर गजर खात रहेंव रे, नी डोकरी। हाँ डोकरा। टोंटा म जाके सटक गे। तोर दाई लकर धकर सारिस रे, तब बाँचेंव, नी डोकरी। हाँ डोकरा। नी त राम नाम सत्य। एकर बात ला कइसे विश्वास करबे गा? ऊपर वाला सूरदास भेज दे ना, त अतकी बर मनियारी गोटी ल टमार डरे। फेर हमर ददा अतका बर गोटा ल नी जानो कथे। कइसे गोठियाथस ददा? ते हमर बात ला कते दिन पतियास बेटा, ते आज पतियाबे रे। हाँ। खूबलाल। हाँ दाई। देख तो बेटा, नाती नगरी मेरे घर कतका सुन्ना सुन्ना लागथे खूबलाल। जा बेटा जा, कोनो मेर ले बना के ले आ रे, कोनो मेर ले बना के ले आ बेटा। के कहो गो? वो दिन के तो वो दिन इनने के, आज बोल दे, बोल दे, कह रहे हो ना? आइंदा झन बोलहूँ कहिके, मैं कोनो कोती ले बना के नी लानँव मैं। हाँ, कहाँ नानबे रे? थोपे, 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 हाँ। थोपा गे हस, मोका गे हस, देखबे बिलई भूला, देखबे ठाठा भूला, देखबे ठाकरी भूला। चल, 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 चल। स्वामी। हाँ पारो। मैं एक बात कहूँ त मोर बात ला तुमन मानहू का या? ते एक बात कथस पगली, ते 10 बात बोल पारो। स्वामी, आज दाई अउ बाबू का कहत हे तेला तुमन सुनत हव। स्वामी, आज दाई अउ बाबूजी हा ठगड़ी ठाठा बांझ अइसे कथे। ए गांव के अड़ोसिन पड़ोसिन मन मोला ठगड़ी ठाठा बांझ कथे। एकरे सेती मैं तुमन ला एक बात कहत हंव स्वामी, मोला मोर मइके अमरा देतेव, अउ ए घर में मोर बदला छोटे बहिनी लान लेतेव या। का पारो, तोला तोर मइके पहुंचा दंव, अउ तोर बर ए घर में छोटे बहिनी लान लंव? हाँ वो। अइसा नइ हो सके पारो। स्वामी, आज अइसे नइ हो सके, अइसे कहिके तुमन कथो। तुमन गली के घुमइया हरव स्वामी, चार झन में तुमन जात हव अउ तुंहर मन ला तुमन मढ़ा लेवत हव स्वामी। मैं घर में 24 घंटा बइठे हावंव। आज मोर बर रात पहावत हे तब दिन, अउ दिन पहावत हे तब रात। स्वामी, एकरे सेती मैं तुमन ला कहत हंव, तुमन कोनो करा जाव अउ कोनो करा ले छोटे बहिनी बना के लानहू। आज उही बहिनी के कोख ले एक औलाद पैदा हो जाही। वो औलाद ला आज मोर अभागिन के ओली म झोंक लूं अउ मोर कोरा म जुड़ो लूं। ए जादा जिद झन कर पारो, मैं कोनो जगह ले बना के लानबे नइ करंव वो। स्वामी, आज तुमन कोनो करा ले बना के नइ लानव। नहीं पारो। इही बात ला सियान मन का कथे या, जंगल में शोभा कोकिला, सरोवर में शोभा हंस हे, सभा में शोभा पंडित स्वामी, कुल में स्वामी, आज एक बार मोर अभागिन के बात ला मान जा स्वामी, आज एक बार मोर गरीबिन के बात ला मान जाव। ते जादा जिद झन कर पारो, मैं कोनो जगह ले बना के लानबे नइ करंव वो। स्वामी, आज तुमन कोनो करा ले बना के नइ लानो। नहीं पारो। आज बिहनिया मोर बाबूजी के मोला अब्बड़ सुरता आइस हे। ओकर ले मोला दू चार दिन बर मोर मइके अमरा देतेव। मैं मोर बाबूजी ला देख के आ जातेंव, अइसे कहत हंव। तोला तोर बाबूजी के बहुत याद आत पारो? हाँ। ठीक हे पारो, ते तो मोर डहान ले जा सकथस, घर में सियान हे माँ बाप, ओमन ला पूछ ले, ते जा सकथस पारो। ठीक हे दाई वो, बाबूजी। डोकरा! काय वो? जा ना बच्चा, जा तो बहू बला, जा, जा तो बहू बला आथे। का होगे वो? अउ काय खंगे हे तोर? बाबूजी, अइसे कहीं नइ खंगे हे। मैं दू चार दिन बर मोर मइके जातेंव अउ मोर बाबूजी ला देख के आतेंव, अइसे कहत। अच्छा कहत हस, बढ़िया कहत हस। देखत हस ददा हो, सब घर बहू आए होही ये पुरेना बस्ती में, सब घर। फेर मोर घर कस बहू काखरो घर नइ आए होही। हाँ, धान ह लुए के लइक होगे हे, हैं? कमाए बर एकर जांगर ह जर गे। 10 एकड़ के पलाट में चलत मोटर पंप, फर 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 पानी, हैं? कमाए बर नइ हे। अउ मइके जाहूं बाबूजी करा। बाबूजी, मैं इही बात ला तुमन ला बार बार समझात हंव बाबूजी। समय ह तुंहर रिहिस हे बाबूजी, तुमन अतका कमाए हव, अतका कमाए हव, कमा कमा के, कमा कमा के आज ए घर में 5 एकड़ के खेत ह रिहिस हे, 5 एकड़ के खेत ला लेके आज 10 एकड़ के जायदाद ला बना देव बाबू। तभो ले तोर आँखी फूट गे हे। अब तुमन अतका हाय हाय मत करो बाबूजी, अब तुंहर वो दिन नइ रहिगे। सुंदर कन एक कौरा खाओ, तुंहर कुरिया म तुमन आराम ला करो। आज के दिन में तुमन सुख ला नइ करे हो, हमर मन के रहत ले तो तुमन कते दिन के घर में सुख ला करिहा बाबूजी। बस, बस कर तोर भाषण ला। ये हमला शिक्षा दिही का? 80 साल हमर उमर होगे, हैं? डोकरी वो। अरे का हे वो? ये दिया। का हे? मइके जाहूं कहत। मइके जाहूं कथे? अहो। अरे ये दे का बात? अरे जानत हस मइके? कइसे जाही, कइसे जाही मइके वो ह? अरे दू चार दिन बर का जाही वो, दू चार दिन बर का जाही? जाए सबर दिन बर। नहीं हम लोग का जरूरत, नहीं हम लोग का जरूरत। हाँ, बने कहत हे। ओकर आधार कार्ड अउ राशन कार्ड डाल दे दे, ओकर मुहूं ल टार, मोला देखने नइ भाय वो ह। मइके जाबे वो। दाई, मैं जादा दिन नइ रहितेंव, दू चार दिन रहितेंव, तहन आ जातेंव कहत। अरे दू चार दिन बर का जाबे, दू चार दिन बर का जाबे, जा सबर दिन बर, तो ले हमेशा का बात। कतका ते मोर घर में दुख पात हस, कतका मैं तो तेला ही देख डरत हंव। सुन मोर बात ला। काय वो? डोकरा असन ससुर अउ मोर असन सास, ये बस्ती में ते जाबे। काय कहाँ? तोला मइके के संसो परे हे। जा, जाए बार जाबे, फेर तो ददा काठी। चल, चल, ठीक है, चल। आज गाँव सबके बहू आए, सबके बेटी ससुराल गे, लेकिन आज काकर सास अउ ससुर अइसने आशीर्वाद देवत होही? आज मैं कइसे जो कोई आशीर्वाद लूँ, आज मैं कइसे सहि के आज घर में मैं जिंदगी काटूँ? वाह रे मोर करम। मोर अभागिन के बाबूजी। हाँ बेटी, खुश रह बेटी पारो, खुश रह। अउ सब बने बने बेटी? हाँ बाबूजी, सब बढ़िया बढ़िया। पारो। हाँ बाबूजी। अंदर आ बेटी, बने हाँसत खेलत आ पारो, आज तोर आँखी में आंसू कइसे पारो? बाबूजी। हाँ बेटी। आज तैं मोर घर के हाल चाल पूछथस बाबूजी। हाँ बेटी। आज मैं मोर घर के तोला हाल चाल बतावँव बाबू गा। हाँ बेटी। आज मोर शादी होय अतका दिन होगे बाबूजी। आज मोर गांव के अड़ोसिन पड़ोसिन, मोर सास अउ ससुर मोला का कथे बाबू गा। आज मोला फगड़ी ठाठा बांझ कथे, दुनिया में मैं बांझ हो गेंव। अरे बेटी, झन रो पारो, इही गांव के दाई ददा भाई बहिनी मन कथे, एक बेटी, घुरुवा के घलो दिन बहुरथे पारो, एक दिन तोरो दिन बहुरही पारो। चल बेटी, तोला तोर घर अमराहूँ पारो। बाबूजी। हाँ बेटी। आज तैं मोला मोर घर अमराहूँ कथस। हाँ बेटी। अभी तोर घर में मैं पाँव रखे हँव बाबूजी, कहूँ मैं इही पाँव घर में जाहूँ। मोर सास अउ ससुर कोनो मोला दुरिहा ले देखही ते का कही, वही दे ठाठा हाथ की मोला बताही बाबू गा। आज मैं ओतका बात ला कइसे सुनहूँ, मोला सुनते ही फार जतिस धरती, हमा जतेंव का। झन रो बेटी, देख पारो, बने बने मातस बेटी, तोला 2 दिन के जगह म 4 दिन रखतेंव रे। तैं तो मोर घर के धन्य हस पारो, तैं तो मोर माया हस बेटी। चल बेटी, तोला तोर घर अमराहूँ अउ समधी दमाद ला समझाहूँ बेटी। बाबूजी। हाँ बेटी। तैं समझाहूँ कथस? हाँ बेटी। तैं कोन ला समझाबे, तोर वो बात ला वो घर में कोन समझही बाबूजी? आज वो घर में गे मोला अतका दिन होगे, मैं तो दमाद ला कई बार समझाएंव कि स्वामी मोर कोख ले एक औलाद पैदा नइ होइस वो। कोनो जगह जातेंव, कोनो करा ले छोटे बहिनी बना के नानतेंव। आज उही बहिनी के कोख ले एक औलाद पैदा हो जातिस, वो औलाद ला आज मोर अभागिन के ओली में झोंक लेतेंव, मोर कोरा में जुड़ो लेतेंव कहेंव स्वामी। तोर दमाद मोर बात ला नइ मानिस या। आज मोर पति परमेश्वर भगवान होथे, मैं ओकर आधा अंग के अर्धांगिनी होथंव बाबू। मोर बात ला नइ मानिस, आज तोर बात ला कभू नइ माने बाबू गा। झन रो पारो, झन रो बेटी, देख पारो। हाँ बाबूजी। बाप के घर ले डोरी निकलथे बेटी, ससुराल ले अर्थी निकलथे रे पारो। हाँ बाबूजी। ए गरीब के लाज ल रखे बर तोला जाएच पड़ही बेटी, मैं तोला एक मिनट नहीं रख सकों पारो। हाँ बेटी। बाबू गा, मोला अब्बड़ बकाथे। आज ओ घर में कैसे माटी गिराहूँ बाबू गा? अरे बेटी, अरे पारो, चल बेटी। घर में कैसे माटी गिराहूँ बाबू गा? मेरी बाग की कलियाँ सुन, मेरी भोली बिटिया सुन, करम जब तार ना मेरी बाग की कलियाँ सुन, मेरी भोली बिटिया सुन, करम गत तार ना करो, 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 करम गत तार ना करो। खुशी रह बेटा, खुशी रह। साहिल, खुशी रह बेटी, खुशी रह पारो। अउ खूबलाल, सब बने बने गा? हाँ, सब बने बने बाबूजी। अउ दाई बाबू मन कहाँ गा, दिखत? तो जानत हस गा, हमर घर छोटे से कुआं बाड़ी ना, वो मिर्चा के थरहा बाँच गे रिहिस बाबूजी, उही ल ओमन बोवत गा। दाई वो! एकदम सगा हे। डोकरा, डोकरा वो, ये डोकरा। अरे का होगे? आवत तो हँव पाछू पाछू। जा ना वो जा, तोर समधी आय, तोर समधी मा थक के आबे, थक के आबे। समधी आहे, ओला साले मोर जरूरत होही, मोर तीर आही, मैं ओकर कर जाहूँ। अरे हेरा टेढ़ गा। साहेब जी, महाराज। साहेब। अउ सब बने बने जी? देखत हस, अब मोला टिहलाय बर आहे, सब बने बने जी समधी महाराज की। ते जानत हस समधी महाराज, मोर एके ठन टूरा हे। का होगे? आज 12-13 साल होगे ओकर बर बिहाव होय। एक ठन लोग के नल्लल कर। वो तो भगवान के हाथ बात हे का जी? भगवान ला दोष झन लगा, भगवान ला। एकरे सेती 17 घाव लइका ल समझाय, जा बेटा, कोनो कर ले कानी खोरी अलवा जलवा बना के ले आ। अउ बना के लाने रहतिस, त आज एक ओकर कोख ले कहूँ एक पुत्र पैदा हो रहतिस, त एकर मुँह पथ ले फूके रहतिस। तो समझ गे समधी महाराज। काय समझे, काय समझे जी? कहे कि खूबलाल ला समझा। मोर बात ला समझतिस त नहीं समझातेंव जी। त ले समधी महाराज, लइका ल बला, महूँ दू शब्द समझा के देखहूँ भाई। अइसे बात हे, बलवा देथँव अभी। डोकरी हो। ए, काय हो? एती आ। काय? लइका कहाँ हे? काबर हो? ओकर ससुर बला, मैं समझाहूँ कहत हे। समझाहूँ कथे? हाँ हो। मैं बलात हँव, मैं बलात हँव, मैं बलावत हँव। अरे खूबलाल। टोटा ल मसक दा। घर में समधी सियान हे, पोरोर पोरोर चिल्लाबे, धीर लगा खाक लपा। धीर लगा कहा था पा? अरे खूबलाल रे। काय, काय, काय हो? जा, तोर ससुर बला, जा, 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 तोर ससुर बला, जा, जा, जा। हाँ बाबूजी। देख बेटा खूबलाल, सब घर के सियान सियानी मन के मन में आशा रहिथे बेटा कि ओकरो घर एक झन लइका आतिस, मस्त खिलातिस, पालन पोषण करतिस। अइसे सब घर के सियान सियानी मन के मन में आशा रहिथे बेटा, आज मोर बेटी पारो के कोख ले एक औलाद पैदा नहीं होइस त का होगे बेटा? ते जा खूबलाल, कोनो जगह ले पारो के छोटे बहिनी समझ के बना के ला ले बेटा, कोनो ओकर कोख ले एक औलाद पैदा हो जाही त तोर कुल के दिया जलई हो जाही खूबलाल। ठीक हे बाबूजी, मोला तो मोर घर के माँ बाप मन किहिस, मैं ओकरो बात ला नहीं मानेंव गा। यहाँ तक के गाँव के दाई दीदी भैया मन किहिस, मैं ओकरो बात ला नहीं मानेंव बाबूजी। एमे तोरो सहयोग हे न गा, त मैं कोनो कर ले बना के लानहूँ बाबूजी। ले जा बेटा जा। ए समधी महाराज। हाँ, का पारेस का जी? ये दे लइका मान गे। कइसे कथे? कोनो जगह ले बना के लाहूँ कहत भाई। मान गे? हाँ। चलो अच्छा हे। हाँ, हाँ, बढ़िया करे। ले साहेब, अउ बीड़ी माखुर पिए रहिथे का? समधी महाराज बनत रही। हाँ, हाँ, हाँ। डोकरी हो। काय वो? देखे टूरा काम ला। 25 घांव ते समझाए। ए डोकरा। 25 घांव मैं समझाए। समझाएस वो। हमर बात ला कहाँ मानिस वो? काय बात, काय बात ला मानथे वो? ओकर ससुर एके घांव किहिस, वो गप ले मान गे। उही तो ओकर दादा हे, उही ओकर दादा हे, ओकरे बात ला मानथे, ओकर दादा हे। उही ओकर दादा हे? उही तो ओकर दादा हे, ओकरे बात ला मानथे, ओकर दादा हे। पहिली बिहाव त ओकरे बाद होय रहे। डोकरा, सियान मन का जानथस वो? कइसे? मइके के सगा चूल्हा तरी, हाँ। सास ससुर मन घुरवा तरी। टूरा अपन ससुर के बात मानिस, हमर के बात ला मानिस वो? डोकरी, चाहे लइका काखरो बात ला मानिस, मान गे। हाँ, डोकरा। अउ जादा कलबलाबे त बात ह बिगड़ सही बात हे यार। कलेचुप। ले, कलेचुप हवँव वो। ददा गा। वो बेटा। मैं जात हँव तोर बर बहू लाने बर। हाँ। जब भी तोर बर बहू धर के आहूँ ना, तब भी घर में आहूँ गा, फेर आबे नइ करँव। अइसे बात हे, ते अतका जान परन कर देस रे, मोरो एक ठक परन हे बेटा। जब हे घर में नवा बहू आही रे, तब हे मोर मुँह में पानी ल डारिहँव, नित अइँठ के मर जहूँ रे। खूबलाल। हाँ दाई। कइसे तो परन करथस बेटा? मोरो परन हे बेटा, मोरो परन हे। हाँ, जब हे ये घर में नवा बहू आही बेटा, तब हे ये लोटा के पानी पीहूँ रे, भले एकाध कौंरा बासी ल खा लूहूँ बेटा। ले जात हँव दाई। खुशी रह, खुशी रह। ले जात हँव ददा। खुशी रह, खुशी रह, जल्दी आबे रे। जल्दी आबे, जल्दी आबे। संगवारी हो, आप मन ला ये वीडियो हा बने लागिस होही, त ये वीडियो ला लाइक करहू, कमेंट करहू अउ शेयर जरूर करहू। अउ हाँ संगवारी हो, मोर चैनल में नवा आए होहू, त मोर चैनल ला सब्सक्राइब कर देहू। आप सब ला जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत।